हई देखो सारे सन के अभी ले सुतले बाड़ सन आ लेकिन कि पता नहीं कि आज विश्वकर्मा पूजा बावे। हई बूढ़ बाप का करी खेती बाड़ी संभाली कि गोरु माल खियाई। एगो कहला ए पापा हमरा दही चाहिए, एगो कहला हमरा मठे चाहिए। रे रे उठ ना रे उठ सा हई देखो साला भैंस नियर सुतल बाड़ जगलो पर नहीं उठत। रे उठ उठ। अरे बाप रे सरवा मार के पेशाब के थैली फाड़ देलस रे। कौन है सरवा? रे तनिक बुझाता आज विश्वकर्मा पूजा है, साइकिल बिना धोई दे। जाता नहीं जा जो जल्दी जो। सरवा बड़ा तेज मरले बरे बाप। जो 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 ए जो जो। अरे जाता नहीं बनी जो का करी हम बुझाते नहीं खे। हे भगवान लेका हम तंग हो गइल बानी, कहिया सुधरियो स हमर नहीं खे बिया त हम का करी बुझाते नहीं खे। लेका सन भैयो एगो गाना गाई सोया मारे ला गड़ैया में गड़ैया मछरी। ए बॉय चल भैयो आज एकर के चमका के धोल जाई। हां परिदारवा से बढ़िया धो धा के रखे के बा। ठीक बा लगा लंगड़ी मारते। हां चल ठीक बा। अब चल पानी मार तो तनी मार मार ठीक ठीक से एकदम चमका दे के बाद साइकिल। ठीक बा एकदम चमका दे। परिदारवा के जलन हो। ठीक बा चल रुक मोल के धोता हां मत रुक। एकदम नया साइकिल ओई देख पटीदारवा होता भैया। हां रुक अरे साला ते हमरा साइकिल धक्का मार दे ले ये खाता थोड़ा सा ले। अरे बाप रे बाप सरवा के भैया रे का जान मारी मारले बारी साइकिल गिरैले बा मार एकरा के। अरे ओ जे दुनु मार ओ जो रुक आओ तनी रुक। अब देखो देख यार दवा ते धक्का मारले सर मारे ना रे। काहे मरबे रे? चल साइकिल धो। अबे मत खींचो धो तनी मत खींचो धो हां मत खींचो धो तनी। भैया रे आज ना धोइन ते कर गान फाड़ दी। ते पाके फेकलै हमरा पर बाप रे मार देलस फेन सरवा मुड़िया पर। धो जल्दी धो धो ते इसकी ना रे हल्दी से धो नहीं की रे मन धो रे भैयो धो जल्दी धो सरवा मारता सरवा धोबा मारता की ना बिना और प्रसादी गाड़ी देता धोबा की ना बिन धोबा के जल्दी धो दे तनी गलती बात। हां धो जल्दी धो धो हल्दी से खाली सरवा और हां जेगा नया लोगा चमका जल्दी धो। तो ले ना नहीं धो हां धो जल्दी अभी ते एथी करते रे। हां अरे चल सरवा मार के चल हां चल धो नहीं की सरवा जल्दी धो तो पाकी ला चल धो दे धो जल्दी सरवा और मजाक कइले भाई धो जल्दी। अरे फिर धक्का देता। अरे सरवा फेन मार दे जल्दी रे सारे हेने ओइ तोर बाबूजी दुजन का जालो सरवा लोग आवा हल्दी से धो ते इसकी ना धो सरवा गलती बात धो तनी ना तो ना धोती। हां काहे ना धोती ते देखते तनी बढ़िया से धो ना त मार के गोणिया तोर फाड़ देगा। हां अच्छा चल तू यार फाड़ देती जैसा धक्का मारता सारे की साला हम साइकिल के रिंग टेढ़ को देल भाई देख ना साला के सरवा उधर से द्वार पर से भगा दे सरवा रे भैयो प्रसादी ना दियल दे क्या भगा दिले एकदम भगा दिले सरवा भगा दियल दे। हां अदे ना पप्पा से कह देने सरवा लोग आज पिटवाई दिले। हां मुंह में से काट के छीन लियो ले सारे लोग मरले बड़ा लोग आओ बेटा पंडित जी तो अभी ले ना आइलन। पापा हो तो पंडित जी आ गइले। अच्छा आवे दो प्रणाम बाबा आशीर्वाद दी। प्रणाम चला खुश रहलो। प्रणाम। अच्छा ई बताबो जे बैठी बाबा बैठी ठीक बा अरे चला तू खुश रह। अरे मर्दे तू उठा है बैठा आवा तू चला आओ मर्दे हमार जजमान पूजा डिजिटल स्टाइल में होई आकि ई देहाती स्टाइल में होई ई बताओ हमरा। पंडित जी ई डिजिटल स्टाइल या देहाती स्टाइल का कहाला? देखो देहाती स्टाइल में ये होला जे 500 रुपया में पूजा हो जाला। डिजिटल में 500 1001 रुपया लागेला। अच्छा जब हम रहे दी तब हम देहाती स्टाइल में पूजा हुई। ठीक बताओ चली बाबा चली बाबा। आई बैठी हाँ चल बैठी जजमान बैठी सब सामान तो रेडी बा। हाँ हली सब पूजा का सामान हल देखी तो आगे बा। ठीक बा। हाँ अरे जजमान जानते बनी ये बरा पूजा चारी ओर करावे के बा तनी मुनी ना बड़ा पूजा करावे के बा। अच्छा भीड़ के लगबे करत हुई। हां गांव में जजमान बाबा का तब तो समासो ना मिलत होई। समाज कहां बा ये बरा एथी कइले से। हां रो ठीक कहतनी समास ना मिलत हुई।
हाँ जला दी देखी हवा बाबे। हाँ वो तो देखते बानी हम। हाँ है पर ध द ना नीचे रख दी नीचे। अरे लहत नहीं खे द पूजा के सामान द कुली। हाँ बुझ गेल बाबा। ठीक बा हम दोबारा धारा देता नहीं, तू हाँ, टेंशन धरा दी, मत धरा लो, दी। धारा देता नहीं। एगो तो इहे बा जे हिंदू धर्म का मतलब जे विश्वकर्मा पूजा जब आवेला तब ये होला। मिठाई ए जे मूड़ी पर रखो, पहले मूड़ी पर हाँ रखो, हाँ ओकर रख बाद देनी पूजा होई। हाँ रख देनी पंडित जी रुकी। हाँ हाँ रख देनी। ठीक बा। हाँ हाँ, ठीक अब है ल है तनी रूढ़ी है चंदन टीका कर। हाँ हाँ ल है। हाँ ठीक बा, टीका ले लो। हाँ ठीक बा, बाबू तू ले लो। ए बा हमरो के ली जजमान ली। ए बाबा हमरो के हाँ ठीक बा। आ तनी हेनहू कह दिहल जाओ टिकवा। हाँ अब ठीक भइल। हाँ ठीक बा। बाबा सलकिलियो पे टीका कर दी। हाँ हाँ ठीक बा, देखा दऊ जजमान ली है जो चढ़ाई है जन विश्वकर्मा हाँ, भगवान के दी, लगे दी। चढ़ाई, तनी साइकिल पर चढ़ाई। हाँ दी। आ अगरबत्ती तू पूरा बाबू देखा दो ने हाँ बढ़िया से। हाँ टिक टाक दे ओके। हो गेल बाबा। ठीक बा, हो गइल। हाँ अगरबत्ती है तनी ल। अब अगरबत्ती तनी बार दे तनी हम। आ बारला के बाद से सब तनी साइकिल उकिल देखा दो। विश्वकर्मा पूजा के एथी बा, सब विश्वकर्मा भगवान के देखा दो। ठीक बा। हाँ ठीक बा बारी बारी। हाँ बाबा अगरबत्तिया ना धोइलस। नानू हवा बा जजमान, बड़ी हवा ध लेलस, टेंशन मतलब तुम का करब, बड़ी तेज न हुआ बा। हाँ अब तनी ल है जजमान तनी देखा द है। इधर अगरबत्ती हाथ में हाँ, धर। दी, दी। हाँ, देखाओ सब हाँ तनी। देख। हाँ हमहू देखा ली पापा। हाँ ठीक हमहू है, देखा साइकिल है। उकिल देखाओ लो। हाँ ठीक है। हाँ खोसी कहाँ खोस दी। अरे वही जन खोसा है जा। हाँ हाँ ले खोसा गेल रह दो बाबू। हाँ जजमान है दहिना हाथ दी तो अपन तनी। हाँ, है अरे ली। मारा पिछला हौ अंगुरी दीना हौ शुभ ह ई अच्छा, हाँ। शुभ ह। ठीक बा। हाँ हाँ बूढ़ पुरानी हो गई सब। ठीक बा, अबली है जा है ली। अब तनी आगे कार्यक्रम बढ़ावल जाओ। हाँ ठीक बा, बढ़ाई। ठीक बा। तो अब है ली है। ठीक बा, अगरबत्ती तो जरिए गइल बा। है गंगा जल हमरा लगे दे द। ठीक बा। हाँ ठीक बा ले ली। हाँ अब है 5 गो लड्डू हेने ध द, थाली में ध द। हाँ आ प्रसादी तो चढ़िए गइल बा। हाँ हाँ चढ़ गई बा। ठीक बा। बाबा आई बूता था। ठीक बा, उ ठीक बा, जर जाई। हाँ जजमान हाँ हम जे ते मंत्र बोले मोते बोले। हाँ बोली। हरे राम हरे हरे। हरे राम हरे हरे। पूजा होला घरे घरे। पूजा होला घरे घरे। स्वाहा। स्वाहा। बाबा का जो हतनी। अरे मर्द एगो मंतरवे गायब हो गइल बा, उहे खोजतनी हम। हाँ मिल गइल का बाबा। हाँ मिल गइल। आबा हाँ जजमान है तनी जल ल, हाथ में पूरा मल ल, आ तनी उहू पर छीट ल। के पास पंडित जी। अरे साइकिलवा पर कनी हाथ तनी मुड़िया पर छीट ल, तनी अच्छा छीट अच्छा ल। हाँ हाँ ठीक बा। हाँ छीट ल। हम कुछ और समझ गई ना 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 है मिठाई उठाई बा है कुली। हाँ जजमान है तनी अछत उछत तनी रोड़ी है चढ़ाई है जन। हाँ ठीक बा चढ़ा देता नहीं। हाँ तनी हेहू में से। हाँ, हेहू में से चढ़ा हाँ दे। चढ़ा देनी। अली हमू तनी स्पर्श कर दी भगवान के गुड़ से। हाँ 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 जजमान यहाँ 151 हाँ रुपया। रुकी काल तनी रुकी। हाँ ले। हाँ रुकी। हाँ ली है 101 रुपये ली। ठीक बा, हो गई। हाँ हो गई। आज भर ढील द ढूंढी जन छील द। ए भाई कौन मंत्र जी हाँ जी। अरे तनी गौजी आ गई हम अंतर अच्छा हाँ हाँ अब तनी अब ल है अब मंत्र पढ़ तनी। ठीक बा। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमानि। कर्पूर गौरम। हाँ ये चढ़ाई चढ़ाई जजमान चढ़ाई जल्दी। ठीक बा जजमान, आरती तैयारी हो गई। हाँ हो गई बा। ठीक बा, तब उठावा के। हाँ हम आरती करते हैं। करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमानि। स्वाहा। हाँ जजमान दादी। हाँ जय ए बाबा बढ़िया सा बात में आरु चाहिए हमरा एगो।
हाँ जजमान हमरा के कुछ दान दक्षिणा दिहल जाओ जो हम यहाँ से अब चली ठीक बा और यो ठन हमरा हाँ पूजा- बोली बोली विश्वकर्मा भगवान की जय हाँ, ठीक बा अपन जयकारा लगाई लो पूजा पाठ सही विस्तार रूप से करी लो ठीक हाँ बा ठीक बा कुछ ठीक बा दान दक्षिणा चली ठीक बा पंडित जी हाँ हाँ ली ठीक बा दी हाँ ली रुकी काल तनी रुकी हाँ हाँ ली ली हाँ, चल ये तना के तो अथी रहल ठीक बा हाँ, बाबू, ठीक बा। एकदम ए जजमान नहीं चली हम साइकिल बनवा दी ए चली साइकिल बनवा हाँ चल लेके आओ तनी मोटरी चल बनवा दी लाइन लो हाँ चली पापा पर्दारवा कहाँ देला हो सर हमरा पानी में मरले रही है हाँ, ए, जा, निकाल निकाल सर मुंह में से निकाल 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 छोड़, सर छोड़, सर छोड़, सर गोल ना, फाड़ इहो खा जाते, इहो खा जाते, रे, खा जाते, निकाल निकाल खा जाते, रे। निकाल हमर मिठाई दे दे अरे बाप रे ए काय हटा करता सर ये ना हमर दे दे छोड़ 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 दे हमरा पानी में मरले छोड़ दे। अरे बाबा वालिया ना ए साला ले हइले प्रसादी ले ना वालिया ले हइले साला ले प्रसादी खो ले प्रसादी खोजो दे हमर दे खो सर पोटीदार हमरा मरले पड़ो हाँ उनका एगो से नो आओ सर मार दे घर में आओ आओ